मेरे प्यारे भारत देशवासियों, जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। स्वस्थ भारत और स्वच्छ भारत को देखते हुए इस रोड का विकास चल रहा है, जो कि आप लोग छत्तीसगढ़ रायपुर बिरगांव क्षेत्र उरला राजेंद्र नगर वार्ड नंबर 1 का दृश्य है। इस एरिया का पार्षद श्रीमान मुकेश तिवारी जी के कार्यकाल में बहुत शानदार रोड का निर्माण चल रहा है, जो कि आप लोग कैमरा के माध्यम से देख रहे हो। प्यारे साथियों, प्रकाश छत्तीसगढ़िया चैनल के माध्यम से आप देख रहे हो। हर लोगन के समस्या को समाधान करना मोर काम है। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम है। संगवारी हो, आप मन जो देखत हवा खड़े होके स्वयं कि मटेरियल गलत आत हे या नहीं आत हे, मुकेश तिवारी खुद सामने खड़ा होके गिरवाथे और ये स्लेक चूरा गिरे हुए हे और एमा लोगन मन ला आए जाए में बहुत कठिनाई के सामना करना पड़थे, जो कि आप मन देखत हवा। और आगे में स्कूल है, जो कि लइका मन के शिक्षा और आने जाने वाले लोगन मन के समस्या ला देखते हुए रोड ला बहुत मजबूती ढंग से बनवात हे, ताकि लोगन मन ला जो आज परेशानी होत रिहिस हवय, ओला परेशानी ना हो। और लोगन मन, जो बच्चा मन कीचड़ विचड़, नाली के पानी, सब गंदगी से निकल के स्कूल जावय, तो ओमन कपड़ा मन खराब हो जात रिहिसे। वो सब ला देखते हुए बहुत अच्छा विचार लेके अपन राजेंद्र नगर वार्ड नंबर 1 मा रोड के निर्माण कार्यकाल स्टार्ट हो चुके हे और काम चलत हे। हमन एकरा मुकेश तिवारी जी स्वयं खड़ा होके मटेरियल गिरवात हे, ओकर से हमन कुछ राय जानना चाहत हन कि लोगन मन के बारे में काय विचार करथे और लोगन मन के विचार ला लेके चलथे, गरीब मन के सेवा करथे, हर युवा संगवारी मन सपोर्ट करथे और ऊर्जावान और सम्मानित लोगन मन ला चाहने वाला, लोगन मन ला मानने वाला श्रीमान मुकेश तिवारी जी, साथ में है एजाज खान जी सहयोगी और साथ में है युवा संगवारी, जो कि हमेशा लोगन मन ला तन मन धन से सपोर्ट करथे, जैसे भी बनथे लोगन मन के सेवा करे में कमी नहीं करे। संगवारी हो कि विचार का है, ओला हमन मुकेश तिवारी जी के जुबान से सुनना चाहत हन और अपन क्षेत्र के विकास कहाँ तक पहुँचाना चाहत हे, ओकर कर हमन ओकर जुबान के माध्यम से सुनथन। तो आप मन ला मुलाकात करवात हन मुकेश तिवारी जी।